वरी भी बुलंद सलवात पढ़ो। वरी भी सलवात पढ़ो। हजरत नूह भी कश्ती ठाई, वह पानी ते हली, कश्ती हुसैन बिठाही जेका शहीदन जे खून ते हली। मुहर्रम पहुतो हुसैन करबला, आत्मीय किताबन में जी लिखल सवारियों तब्दील कयई, घोड़ा अॻिते न पिया हलन। हुसैन थधो साह भरे चए तो गाज़ी खैमा लगा मुंहिंजी मंज़िल अची वई। मातमे मुहर्रम ज़मीन करबला जी वरतई, हर मलंग के खबर आहे। अज मूंखे हिकिड़ी शइ जो जवाब ॾियो, कंहिंखे टे पुट हुजनि, जेतिरी मिल्कियत लिखाईंदो आहे त वॾे पुट जे नाले लिखाईंदो। छा सबब हो हुसैन जागीर लिखराई अली अकबर जे नाले? छा मौला सज्जाद प्यारो न हुयुसि? बस सबब थव। हिकु त जागीर मुतफ़िका तौर ते नाले थी अली अकबर जे, जो अधु रक़म हुसैन जी हुई, अधु बीबी ज़ैनब जी। मातमे जागीर लिखराए तुझी मर्जी आहे जेतिरो वणई रो। हुसैन दस्तावेज़ बनी असद वारन खे ॾेई छॾियो। पुछंदा मौला पैसनि ते वरतई बि, वरी मोटाए बि ॾे थो। चए थो मां हिते घणो टाइम न रहंदुसि, बसि इहा मां वसियत थो कयां, हिते मुंहिंजूं क़बरूं ठहंदियूं। बनी असद वारा जे तहां यज़ीद जे खौफ खां गरीब जी क़बर ठाहे न सघो, पंहिंजे मस्तूरात खे मोकिलिजो, उहे मुंहिंजूं क़बरूं ठाहे। हुसैन चए थो जे अञा बि तहां जूं मस्तूरात ड्रिज खां खौफ खां न निकिरी सघनि, पंहिंजनि नंढड़नि बचड़नि खे मोकिलिजो, इहे रांदि जे बहाने सां अचनि, मुंहिंजी लाश ते मिटी विझनि। इन बचनि जी रांदि रांदि थी वेंदी, मां ग़रीब जो जिस्म ढकिजी। मातमे देरा लगा हुसैन जा, पहिरी रात ही हुसैन जे भेणनि जी करबला। कोई गरीब पंहिंजे झूपड़ीअ में रहे न, जे ॿिए हंधि महिमान थी वेंदो आहे, उनखे निंड न ईंदी आहे। मातमी शबीर भेणनि जा खैमा पियो घुमे, ॾिठई त अली जी धीअ खे निंड कोन्हे। सॾु कयईंसि भेण हली आ त मां अकबर जी जागीर घुमायां। रोवण वारा आडो आडो हुसैन, पुठियां पुठियां भेण बीबी ज़ैनब।
तुझियूं अखियूं आलियूं थियनि मुंहिंजे हक़ में दुआ घुरजा शबीर नक्शो तो समझाए ज़ैनब हिन जाय ते अॼु खैमा लॻाइनि चौथी तारीख़ हितां खैमा पटिजी हुई रोवण वारा शबीर मौला पंहिंजी भेण खे करबला जो मंज़र तो ॾेखारे चए तो साम्हूं ॾिस फुरात जे कंदीअ ते मुंहिंजे अलमन वारे जा बाज़ू झड़ंदे हुसैन समझाए तो भेण करबला जे आखिरी सरहद ते तुझा बचड़ा लहंदा ओ मातमिया गरीब वरी समझाए तो भेण हिन जाय ते अकबर के बरछी लगंदई रोवण वारो मां कुर्बान वञा हिक हिक जी लहण जी जाय ॾसियईं लेकिन हिक अहिड़ी जाय आई जेका हेठ हुई रोवण वारो वञा हुसैन न ॾसियो बीबी चई ॿुधाए इहा झुकियल जाय कंहिंजी रोवण वारो हुसैन रोई चईंदो भेण इहा मां गरीब जे कुसण जी जाया ओ मातमिया हुसैन जे कुसण जी जाय जो लफ़्ज़ आयो बीबी चई पियो ॿुधाए मां किथे हूंदसि रोवण वारो गरीब जो आवाज़ आयो भेण तूं 70 कदम ते कुसंदो ॾिसंदी रोई चवंदी न मारियो मुंहिंजो 3 ॾींहंनि जो प्यासो भाउ अल्लाह तुंहिंजो कूकू कब्र हुसैन ते पहुचाए लफ़्ज़ आख़िरी रोअण वारो तुंहिंजो मुक़द्दर अली जी धी हिकिड़ो सवाल कयो रोई पुछे थी हुसैन करबला जो सॼो नक्शो ॿुधायई लेकिन इहो न ॾसियई मां भेण जी क़बर किथे ठाहींदे जेकी भेणनि वारा भाई रहियो हर भेण जी ख्वाहिश हूंदी आहे मां मरी वञा मुंहिंजो जनाज़ो भाई रखण केॾी बि अमीर भेण हुजे चवंदी आहे मूंखे कफन पंहिंजा पेका ॾियनि तुंहिंजे मातम जे ॾांव जो जुमिलो आहे बीबी चईंदी सभिनी जूं क़बरूं ॾसियई मां भेण जी क़बर किथे हुसैन भेण जो सर चुमी चए थो मुंहिंजी निमाणी भेण हर कोई ते दफ़न थींदो तुंहिंजी क़बर शाम में ठहंदी रोवण वारो बीबी रोई चए थी ॿुधाए मूंसां कहिड़ा सजण हूंदा हुसैन रोई चए थो ॿियो कोई न हूंदई मुंहिंजी मासूम धीउ उते दफ़न थींदई रोई चए थो ज़ैनब मुंहिंजे धीउ जी पारत हुजई रोवण वारा अञा भाउ भेण रोअण में मसरूफ़ अल्लाह जी ज़ात जो कसम बीबी ज़ैनब रोई चईंदी अदा रोवां त मां थी लेकिन ॿिए बि रोवण जो आवाज़ थो अचे रोवण वारा बीबी ज़ैनब जो ॾिठो हिक कारे पुरके वारी बीबी जंहिंजो हथ पासे ते अली जी धी अॻिते वधी चईंदी ओ बीबी मुंहिंजो त हुसैन कुसण वारो मुंहिंजो त घर उजड़ण वारो तूं कंहिंखे थी रोए रोवण वारो
सुजान मां तुझी मां ज़हरा